म्हारो आपरो अनुभव है, जितना बड़ा संघर्ष होगा, उतनी बड़ी जीत होगी। आ ई सही है। अने मूं तो कहूं, जके आदमी रे जीवन में संघर्ष नी है नी, वो जीवन ही नी है। तो कोई मतलब ही नी। जणो टाबरों ने, थोने, जितना ही पइया वाला हो, उन्हें कह रियो विशेष के उन्हें कहूं बा टाबरों ने अमीरी में नी राखणा। इयों थे कमाओ 500 न बताड़ो 25, पहला ही टाबरों ने कहो के ए भाई देखो, या तो पहला उठो रा, नी जण बह जाओ, बीच में उठा उठी करो, ओ काम मारी सेट कम बैठा बो। टेम आयो थोरी बांदुड़ी परी निकली। मोणो कान बोला बोला। तो मूं काई बात कहतो तो, मत आयो। तो टाबर ने पढ़े 8वीं में, 9वीं में, 10वीं में, 12वीं में या फाइनल करे, उणु पहला ही थे कहो, अपर इतना करोड़ उठे प्लॉट है, उठे इयो है, इतनी बैंक बैलेंस है, वो पागल है जब पढ़ी, उणे तो पया ही देखी के हम अपर काई को करनो ने, बाप वाला पया घणी पड़िया। तो टाबर ने बा कदी ओ भेद नी देणो, परणायो पहला के अपर इतो धंधो है, नियो है, नियो है, है तो साइलेंट ट्रेन कमाओ कन भले भेळा करो, कोण ना दे। पण टाबरों ने इयो मत कहो के भाई इता है, नियो है, नियो है, नियो, आ कदी नी कहणो। घणा जणा तो एड़ा है, नी कहणो, पसा पसा हांट हांट भर रा, बातों करे सभा में मोटी मोटी, सोम रा बारे जाणो है न, जण कनी भेळो लेन जाई, बात पूरी हुई न। हाँ, तो वो भूत पहला ही बाड़ियो रो थे मो। तो इण हारू टाबर रोवे तो ओने बोला राखो, रोमे क्या दो, पण ओने भूत ने आपुन डाकिन बाया फितूर मत भरो और मो। पसे आ जीवन एड़ा डरपोक हीज रही। कणी बात ध्यान राखजो थे, थानी युवा विशेष थानी को धंधो थोरे रड़ी रेट हाले ने गाड़ी बीजी लावड़ी जणो 10 एड़ा जेब गरम होई जणो 10 जना कहे कणी काम पड़े तो आधी रात रो कही दे काळजो काढ़ दे दे। कणी तुमार लई जो मोरो हो केड़ो काळजो दे, एड़ा ऊंधा ऊंधा हिरकी ठा ई को पड़े न थाने। तो कणी ऊपर एड़ी टाइम नी वे तो कहणा मारे मार तो घाटे माले ने डेरो न की करे, थू देन कई उधार, जो फट्टा पड़ी के देख नी दे। तो इण हारू धीरज धर्म मित्र बैर, सती नारी है तो भले मोको केड़ो ही अबकी है तो ही भेळी ऊभी रही। अन नी जणो रिपिया है ने बॉम्बे जावण ने, बेंगलोर जावण ने तो भेळी हाली री। अन बरोबर अबकी आई ने के मार तो पीर जाणो। तो काई मतलब? तो इन चार चीजों रो तो आपातकाल में ही ठा पड़े। अन परखणा, कुंती ने थोन ठा वे नी, तो मूं डेली कहूं। कृष्ण भगवान महाभारत पूरो होयो, द्वारिका प्रस्थान करन ढूका उन टाइम पूछ्यो, थने काई सहीजे, थने काई, किणी काई मांग्यो, आपो आपरा भाव था। कुंती ने कह्यो कृष्ण भगवान, बुआ, थारे काई सहीजे? के भगवान, मारे दुख सहीजे। कृष्ण भगवान हिरक्या लारे के थू काई मांगे? भाई, थने तो जीवन भर दुख ही मिलियो न, थू हमें बरोबर भाई छोकरा राजपाट मिलियो है, गादी माथे बैठा है धर्मराज जी, न हमें भाई थने सुख मिली, उन टाइम थू आ पासी दुख री कामना क्यों करे? ऊ के दुख रही जणी में थे मने हर टाइम याद रहे, सुख रही तो मूं पातर जाऊं।